संगवारी हो, हमर ती के मौसम तो एदे पूरेच खराब एकदम, एदे देखो। अउ हम तो धान ला नहीं सकेल पात हन, अउ मैं अभी झउहा खोजत हूँ, डोहत हन धान ला, लेकिन झउहा मोला नहीं मिलत हे। बहुत नहीं है संगवारी हो। तो संगवारी हो, मोर वीडियो ला लाइक सब्सक्राइब करिहो। और मैं अभी थोड़ा सा जल्दी जल्दी में हूँ और ज़्यादा वीडियो नहीं बन पात हूँ आज, काबर कि ज़्यादा गर्रा घाटा करत है, हवा करत है ना, तो धान मन बिछे जात है। वैसे भी बांधे ले तो बांध पाए हन, लेकिन डोहत हन। अब इधर आए कहने दे, देखो, दिखत होही त हल्का फुल्का, काबर के अंधार में है। तो संगवारी हो, मैं अभी झउहा खोजत हूँ, एक ठन मिलिस। ए रे, हाँ। संगवारी हो, मोला एक ठन तो मिला है, एक ठन नहीं मिलल, तो एक ठन ला मैं खोजत हूँ, कहाँ ती है को जनी, कौन राख दिए है, कहाँ ती, पता च नहीं चलत है। काबर के मैं अभी वीडियो ला यहाँ तक ले समाप्त करत हूँ, अभी नहीं बने पात हूँ, जल्दबाजी है मोला। एती देखो, लाल लाल करके आता है। तो फाइनली संगवारी हो, हम तो धान ला डोहे डारेन। मैं तो नहीं सकन कस लायक जे रहिस, लेकिन सकित देहन। अउ अभी मैं ट्यूब में मौज करत हूँ, देखो एदे ट्यूब में बैठा हूँ, जस कस में डोहे पायन कस लागत है। अउ मैं सोच रही कि आज नहीं सकन कस लायक जे रहिस, ता अब डोहे ले स्टार्ट करन तो सब ला खत्म करके अब हम बैठन। तो संगवारी हो, वीडियो ला लाइक सब्सक्राइब करिहो अउ वीडियो बंद करथन ए ठन ले।